इहा ॻाल्हि सम्झो, जॾहिं बि बातिल फिरको को बि धोखो ॾींदो आहे न, या उनजो साईं हैदरी साहब रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा हा, जॾहिं बि को तव्हां ते एतराज़ करे कंहिं बुखारी मञो मुस्लिम शरीफ़ मञो, तव्हां उते जो उते माक़बल माबाद हेठि मथे अॻिते पोइते ॾिसंदो, ॻाल्हि सॼी चिटी थी। पोइ गुमराही तॾहिं ॾींदो जॾहिं हिकिड़ी ॻाल्हि लिकाईंदो, पोयों लिकाईंदो, हेठों लिकाईंदो, माना अधु ॻाल्हि ज़ाहिर कंदो, या उनजो तर्जुमो ग़लति कंदो, मतिलबु ग़लति वठंदो, या काथो न काथो धोखो ॾींदो। इन में अवां दोस्तनि खे मुंहिंजी नसीहत इहा आहे त पंहिंजे उलमा सां तालुक में रहो। उलमा सां जेके माण्हू तालुक में न हूंदा उहे आसानी सां गुमराह थींदा। ऐं इहे फितना सभ खां पहिरियों चवंदा आहिनि बाबा आलिमनि जे चकर में न, मौलवियुनि जे चकर में न वञ। हिनखे ख़बर आहे मौलवियुनि वटि वेंदो त मुंहिंजी ॻाल्हि त ख़तम थी वई। सम्झो था ॻाल्हि? हाणे मसलन माण्हुनि खे गुमराह कंदा आहिनि, बाबा हे ॾिसो अज़मत सहाबा जा जलसा कनि था, बुखारी शरीफ़ में लिखियल आहे त सहाबा शराब पीअंदा, हे ॾिसो हे सफ़ो, हे पेज, हे ताईं हदीस जो नंबर, हे असां पढ़िया लिखिया आहियूं, हे तर्जुमा, हिते गूगल ते तर्जुमो अची वियो ऐं वाकई लिखियो पियो आहे। हाणे तव्हां ॿुधायो, को पेश इमाम शराब पीए पोइ निमाज़ पढ़ंदो? सहाबा शराब पीअंदा, हे वरी अज़मत सहाबा जा जलसा कनि था। मौलवियुनि वटि न वञ, मौलवियुनि वटि न वञ। हाणे इहो जेको मौलवियुनि वटि न वेंदो इहो गुमराह थी वियो। ऐं वाकई बुखारी में लिखियल आहे, हदीस बि, रिवायत बि, तर्जुमो बि, गूगल बि, सॼो सभु कुझु लिखियो पियो आहे। हाणे हिन जो मौलवियुनि वटि न वञिजो। हाणे जेकॾहिं मौलवियुनि वटि न वेंदो त इहो गुमराह थी वेंदो। पर जेकॾहिं मौलवियुनि वटि आयो त मौलवी हुनखे हिकिड़े मिंट में मसइलो हल करे ॾींदा। बाबा इहो शराब जे हराम थियण खां पहिरियों पीअंदा हा या बाद में पीअंदा? पहिरियों पीअंदा त हराम थियो ई बाद में, पीअण अॻ में आहे। जेमहिल पीअंदा हा उन महिल मन न आई हुई, जेमहिल मन आई उन महिल पीअण साबित कोन्हे को, ॻाल्हि ख़तम थी वई। इन जे करे पंहिंजे आलिमनि सां राब्तो कयो।